पर मूं तव्हां सां हिकिड़ो वाइदो कयो त हिकिड़ो वाक़ियो तव्हांखे मां ॿुधाईंदुसि। उहो वाक़ियो इहो आहे त उन राति जंहिं राति हज़रत अब्दुल्ला साईं जो वजूद मुबारक कढियो वियो हो, हिकिड़ो माण्हू उहो रूबरू उन जाइ ते मौजूद हुयो, उन ज़ियारत कई, उन मूंखे उहा ॻाल्हि ॿुधाई। हज़रत जहानिया रहमत करे रब ते मलीर में हुनजी असुल त एॾे जो कि तूं पंजाब जो हुयो जहानिया, कॾहिं सिराइकी उर्दू ॻाल्हाईंदो मिक्स करे ॿोली। सो उहो मूंसां मदीने शरीफ़ में ॻाल्हि कई, चई त मूंखे मुंहिंजो हिकिड़ो मोतक़िदो मोहबत वारो हो, उहो मस्जिद नबवी जो कमु हले पियो तोसीअ जो, उन में कमु कंदो हुयो। मूंखे उन चयो त साईं अॼु राति हज़रत अब्दुल्ला जो जिस्म मुबारक कढंदा ऐं जन्नतुल बकी में दफ़न कंदा। सो अॼु जेकॾहिं तव्हां अचो त मां तव्हांखे हज़रत अब्दुल्ला जी ज़ियारत कराईंदुसि। मुंहिंजे लाइ त ख़ुशि नसीबी जी ॻाल्हि हुई। मूं चयो मां बिल्कुलु ईंदुसि ऐं मूंसां महिरबानी कजांइ। चई ॿिए माण्हू खे अचण जी इजाज़त न आहे, उहा जॻह जेका चौधारी वॾा पर्दा लॻायूं, मथे ऊचा पर्दा लॻायूं, कंहिंखे बि वेझो अचण जी इजाज़त न हुई सवाइ उहे चंद माण्हू जेके कम वारा हुया। पोइ उन पीर साहिब चयो त उहो मुंहिंजो जेको मोतक़िद हुयो, उन मूंखे उहे मज़ूरनि वारा कपिड़ा पाराया, उहा टोपी उहो मज़ूरनि वारा कपिड़ा पाराई, हल तोखे अॼु हज़रत अब्दुल्ला जी ज़ियारत थो कराए। चई जेॾी महिल बसि सिर्फ़ु उहे चंद माण्हू कमकार वारा हुया। पोइ जेॾी महिल मज़ार पाक खुली ऐं जसद पाक हज़रत अब्दुल्ला जो कढियऊं त ख़ाकी रंग जो कपिड़ो हो, कफ़न जो, सफ़ेद न हो, ख़ाकी रंग जो कपिड़ो हुयो। ऐं चई त नौजवान हसीन चेहरो, ईअं लॻे पियो ॼण जीअं को माण्हू निंड पियो हुजे। चए पियो ख़ुदा जी ज़ात जो कसम आहे त चेहरो साईं जो ईअं लॻे पियो ॼण चंड ज़मीन ते लही आयो हुजे, एॾो हसीन चयो। नंढड़ी सुंवारी पाक हुजेनि ऐं मुछुनि जी सावल हुजेनि ऐं चेहरो मुबारक टिड़ियल तरो ताज़ो शिगिफ़्त आरामी माण्हू वांगुरु ईअं चेहरो मुबारक हसीनो जमील नज़र पियो अचे। पोइ मूं पंहिंजे अखियुनि सां ज़ियारत कई, पंहिंजे अखियुनि सां दीदार कयो मुंहिंजे मुस्तफ़ा करीम जो बाबो। 1500 साल गुज़रण खां पोइ बि जिस्म बि सलामत, कफ़न जो कपिड़ो बि सही साबित सलामत। हसीन जग जा कठे कजन कुल, मगर अवां जो मिसाल नाहे। कमाल वारा किरोड़ हूंदा, कमाल वारा किरोड़ हूंदा, अवां मिसल को कमाल जुल्फन लखन के मोयो, अवांजी बोली मिठल मिठिया, अवांजी बोली मिठल मिठिया, मिसल को जमाल नाहे।